अर्रिया, बाढ़ का कोप, विकास की आशा। बिहार के पूर्वी क्षेत्र अर्रिया जिला अपना सुंदरता आ संस्कृति खातिर जानल जाला। लेकिन हर साल मानसून के संगे आवे वाला एगो भयानक समस्या ए इलाका के खुशी के खराब कर देवेले, बाढ़। कोसी नदी के उफान से हजारों लोग के जान आ रोजगार तबाह हो जाला। आंकड़ा के कहानी, जनता के दर्द। 2023 के बाढ़ में अर्रिया में न सिर्फ 74 लोग के जान गए, बालुक 2.2 लाख से ज्यादा लोग के घर छोड़े के पड़ल। बाढ़ से 17 लाख से अधिक लोग प्रभावित भइले। घर, फसल, सड़क, पुल सब कुछ तबाह हो गई। बाढ़ काहे होला? असली दोषी इहे बा। पहाड़ से आवे वाली गति अर्रिया नेपाल के तराई में स्थित बा। ओहिजा से निकले वाली कई गो नदी सब सीधे एह इलाका में मिलेली। पहाड़ में जब भारी बरखा होला तई नदी फुला जाले। मानसून के मलबा मानसून के दौरान लगातार बरखा भी बाढ़ के प्रमुख कारण होला। कोसी के बिगड़त मनोज शाह भागीरथी के नाम से उत्पन्न कोसी नदी बाद में कोसी कहल जाला। एकरा के भाग्यशाली आ शापित दोनों के रूप में जानल जाला। बेसी बरखा आ अवैध खनन के चलते कोसी नदी के तल बदल रहल बा, जवना के चलते बाढ़ के खतरा बढ़ जाला। कमजोर तटबंध, टूटल बांध नदी के किनारे बनल कमजोर आ टूटल तटबंध बाढ़ के पानी के रोके में सक्षम नइखे। पेड़ काटला के असर, जंगल के काटला के चलते जमीन पानी सोख लेवे में असमर्थ बा। एकरा चलते बरसात के सब पानी तेजी से नदी में बह जाला, जवना से बाढ़ के खतरा बढ़ जाला। रेत माफिया के नाटक, नदी से बालू के अवैध खनन से नदी के तल गहिरा हो जाला। ऐसे बाढ़ के खतरा अउरी बढ़ जाला। झगड़ा बाढ़ से बा, जीत सुख से बा। बाढ़ से खाली सरकारी योजना से ना लड़ल जा सके। एकरा खातिर जमीनी स्तर पर लोग के बदलाव अउरी जागरूकता जरूरी बा। नदी के उपचार, तटबंध के मजबूती, नदी के पलंग के ऊपर उठा के मजबूत तटबंध बनावे के जरूरत बा। अवैध खनन के नियंत्रित कईल भी बहुत जरूरी बा। नाली के सफाई, पानी के रास्ता, नदी में पानी जल्दी पहुंचावे खातिर नहर अउरी नाली के साफ करे के होई। समय पर अलर्ट मिल जाए, जान आ संपत्ति के बचत होई। बाढ़ आवे से पहले लोग के सचेत करे खातिर एगो मजबूत चेतावनी प्रणाली बनावे के होई। बाढ़ के बाद हमार सहयोग, बाढ़ के बाद लोग के जल्दी से जल्दी राहत आ पुनर्वास के सुविधा देवे के होई। पानी के बचत, काल्ह बचत, बरसात के पानी के बचावे खातिर जल संसाधन प्रबंधन आ छत पर बरसात के पानी संचयन प्रणाली लगावे के बढ़ावा देवे के चाही। जागरूकता शक्ति हा, मिल के हमनी के एगो नया काला के निर्माण करब जा। लोग के बाढ़ रोकथाम के तरीका आ तैयारी के बारे में जागरूक करे के पड़ी। अर्रिया के बाढ़ खाली प्राकृतिक आपदा ना हा, बलुक विकास में एगो बड़ बाधा भी बा। हर साल बाढ़ के चलते बुनियादी ढांचा, सड़क, पुल सब कुछ तबाह हो जाला। स्कूल आ अस्पताल बंद बा, बिजली बंद हो जाला। ऐसना में विकास के गति भी धीमा हो जाला। ऐसन योजना के जरूरत बा जवन बाढ़ से ना खाली बचावे बलुक बाढ़ के पानी के सही उपयोग भी सिखावे। बाढ़ के मैदान में खेती, बाढ़ के मैदान में ऐसन फसल के खेती के बढ़ावा दिहल जा सकेला जवन कम समय में तैयार हो जाला। एकरा से बाढ़ के बाद भी लोग के रोजगार मिल पाए। मछली पालन के समर्थन, बाढ़ के पानी के उपयोग मछली पालन खातिर कईल जा सकेला। ऐसे मछुआरन के आमदनी बढ़ी आ इलाका में पोषण के स्तर में भी सुधार होई। पर्यटन के नया संभावना, बाढ़ के बाद बनल तालाब के पर्यटन स्थल के रूप में विकसित कईल जा सकता। ऐसे इलाका में रोजगार के नया अवसर पैदा होई। अर्रिया के बाढ़ निश्चित रूप से चुनौती बा, लेकिन इहार नहीं खे। जमीनी स्तर पर बदलाव, लोग के जागरूकता अवरी सही रणनीति के संगे अर्रिया बाढ़ से उबर सकता। तब जाके अर्रिया के भविष्य हरियर होई, बाढ़ के पानी से ना बल्कि विकास के प्रवाह से। लाइक एंड सब्सक्राइब।